दौलतपुर सिफन मां गुलाम मुस्तफ़ा जुनेजो जी रिपोर्ट मूजिब तालको दौलतपुर बहाल कयो सवें ॻोठनि जे हज़ारे अवाम सां नाइंसाफ़ी बंद कयो। तालको बहाल कयो जदोजहद कमेटी पारां जदोजहद जारी। उन मौके ते ॻोठ मोहम्मद लाइक राहो यूनियन काउंसिल अहमद बुगियो ज़िलो शहीद बेनज़ीराबाद में तालको दौलतपुर बहाली जी अहम गॾिजाणी ॻोठ मोहम्मद लाइक राहो में कोठाई वई। उन मौके ते तालका दौलतपुर बहाली जी जदोजहद कमेटी जे ऑर्गेनाइज़र इंजीनियर अब्दुल करीम अबड़ो, पंहिंजे टीमनि जे मेंबरनि अब्दुल हमीद अब्बासी, ज़िले जनरल सेक्रेटरी मोहम्मद यासीन जुणेजो, गुलाम मुस्तफ़ा जुणेजो, मोहम्मद रफ़ीक शाह ऐं ॿियनि सभिनी ॻोठाणनि तालके जदोजहद कमेटी जी टीम जी भरपूर आजियां कई। गॾिजाणी जी सदारत ॻोठ जे नेक मर्द वाजिद अली राहो साहब जन कई। उन मौके ते तालका दौलतपुर जी बहाली जी जदोजहद कमेटी जे ऑर्गेनाइज़र जनाब इंजीनियर अब्दुल करीम अबड़ो गॾिजाणी में ॻोठाणनि वाजिद अली राहो, जनाब आरिफ राहो, अब्दुल सलाम राहो, मोहम्मद मिठल ओठो, रज़ा मोहम्मद राहो शिरकत कई। उन मौके ते तालका बहाली जी जदोजहद कमेटी जे अॻुवाणनि तालको बहाल कयो जा नारा हंया ऐं एहतिजाजी इज़हार कंदे चयो त तक़रीबन 1999 धारे दुनिया जी अज़ीम तरीन औरत सिंध ॼाई मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जन जे इंतहाई सियासी ऐं बुनियादी इंसानी हक़नि पटांदड़ संदसि हुकमनि तहत तालको दौलतपुर क़ाइमु थियो, जेको 2008 में ख़त्म कयो वियो, जेको तक़रीबन 20 सालनि ताईं तालके लेवल जे समूरनि सरकारी कमनि कारिन में सफ़री सहूलियतुनि समेत ॿियनि में काफ़ी सहूलियतुनि जो बहितरीन ज़रियो रहियो। उन खां पोइ मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा खे शहीद कयो वियो, जेको पूरे पाकिस्तान जे अवाम सां वॾो ज़ुल्म कयो वियो। उन खां पोइ तालको दौलतपुर ख़त्म करे तालको काज़ी अहमद क़ाइमु कयो वियो, जेको दौलतपुर सिफन जहिड़े तारीख़ी शहर सां सुलहाड़ियल सवें ॻोठनि जे हज़ारे अवाम सां हद दर्जे जो ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी थी आहे। अवामी तइदाद खे दौलतपुर सिफन शहर तमामु वेझो ऐं काज़ी अहमद शहर तमामु परे आहे। तालके काज़ी अहमद जे 3 सर्कलनि काज़ी अहमद, सावड़े ऐं दौलतपुर मां तक़रीबन 2 सर्कलनि दौलतपुर ऐं सावड़े या 17 यूनियन काउंसिल मां तक़रीबन 11 यूनियन काउंसिलनि ऐं 10 टाउन कमेटियुनि काज़ी अहमद दौलतपुर ऐं शाहपुर ऐं जहानिया मां मुकमिल 2 टाउन कमेटियुनि दौलतपुर ऐं शाहपुर जहानिया जे समूरनि शहरनि ऐं ॻोठनि समेत सवें ॻोठनि जे हज़ारे अवाम खे शहर दौलतपुर तमामु वेझो ऐं काज़ी अहमद शहर तमामु परे आहे। आख़िर में हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कंदे घुर कई आहे त अवाम जे वॾे तइदाद खे सहूलियतुनि वारो अॻियों रद्द कयल पूरो तालको दौलतपुर बहाल